अबे टुन्ना, हवस का रे? अबे टुन्ना, खोल ना रे। कोन चिल्लात रहिथे रे? अबे कोन अस बे? अबे कोन अस बे? अबे तैं हरस, चल आ बैठबो। कइसे बे टुन्ना, दरवाजा ल नइ खोलत रे, कतका बेर होगे चिल्लावत? अबे काहे नइ करत रे, दे सुते त रेहेंव दे। अउ बता, का बुता चलत तोर त लॉकडाउन म? भइगे रे भाई, लॉकडाउन में बस पौवा अउ अधिक सपना देखथंव रे भाई, आजकल का करहूं, कुछु काम नइ हे रे। कइसे बे टुन्ना, तोला पता नइ हे का? आजकल सरकार ह दरुहा मन बर होम डिलीवरी के सुविधा देवत हे। ये होम डिलीवरी का ए रे बे? घर पहुंच सेवा बे, घर पहुंच सेवा, बइठे रहिबे अउ पौवा ह आ जही। त ये कइसे लानबो रे भाई हमन ह रे? फोन लगा के, ऑनलाइन। अच्छा, फोन लगा के। अबे सुन ना, चल ना, एकाक दू पौवा के जुगाड़ कर यार। फेर चल त फेर। ले चल त, एकाक पौवा के जुगाड़ हो जतिस त मजा आ जतिस। अइसने चल देबे रे। अरे एला बदल रे। अरे का करों भाई, पौवा के चक्कर में यार कपड़ा वो लत्ता पहिने भुला गेंव। ले, कपड़ा लत्ता पहिन लेथंव फेर। हाँ। ले ना तैं, एकाक पौवा आधी के जुगाड़ कर दे त यार। ले ठीक हे, त मैं जुगाड़ करत हंव। हेलो। हाँ, मैं आप मन के का सेवा कर सकत हूँ? दारू भट्टी। हाँ सर, बोलिए। का मंगाबो रे? अरे नहीं, पौवा नहीं, अधिक जुगाड़ करा भाई, अधिक हे रे। हाँ। हाँ, एक ठा अद्धी ले आवे। हाँ, ठीक है ना सर, ओके। पता हे, इमका ढिमका पारा, फलाना ढेकाना चौक, अउ सोझी ला डेरी पार मुड़, उहीच मेर हे पीपर के पेड़, उही मेर आवे, ठीक हे? ओके ना? हाँ, ले अउ रिंग कर लेबे, मैं बता दूँ। हाँ, हाँ, ठीक है सर, ओके सर। चल बे, दारू के जुगाड़ हो गया, अब चखना उखना के जुगाड़ हो गया। हमन कहाँ गए? इही मेर के लोकेशन बता। मैं लोकेशन में देखत हूँ। फोन लगा के देखत हूँ। अरे देख तो रे, दुही हरे का पौवा वाले? देख तो, देख तो, दुही हरे का? कोन ला कहिथस रे? ओ दे खड़े रहिस तेने ल, खड़े रहिस तेने ल देख तो। अच्छा, साले देख। अच्छा, उही हरे का रे? हाँ, उही हरे रे, उही हरे। चल तो उतरबो। ले चल, उतरन तो देख। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान, हाय रे। जल्दी आना बे, अब आगे हे त। सुन तो का, हाँ। तहीं हरस का होम डिलीवरी वाले? हाँ, मैं तुम्हाला खोजत रहेंव नी पूरा हो, कहाँ गे रहे हो? अरे का करबे भाई, पुलिस के डर में यार, वो पेड़ में चघ गे रहेन साले ला हमन। अरे मैं तो पागल हो गया खोजत खोजत। ले चल त। माल कहाँ हे? जल्दी दे भाई, बहुत दिन हो गए। अच्छा, माल। हाँ यार, जल्दी माल निकाल। मंगा रहे हो जी? अद्धी मंगा रहे हैं यार। अद्धी नहीं मिली, बाटल मिली थी। ले, दे। ले चलाबो। वाह। ले। अरे दादा रे। दादा रे, अब्बड़ दिन में दर्शन होइस रे। ठीक है, मजा आ जाही रे। अब मैं चलत हूँ, हाँ, पुलिस वाला। ले चल, चल, जा, बाय, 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 बाय। अब मजा आ जाही रे। चलो। चल, एक जगह बैठ के मारथन रे भैया। ले चल, पैक बना जल्दी जल्दी। ले त भैया, पैक उक बनान धकब। ले जल्दी बना। बस, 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 लिटिल, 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 लिटिल। बड़ दिन म मिलिस रे। राह रुक तो, सोडा डारन धक। डाल, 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 डाल। डाल, सोडा वाटर ला डाल, डाल। थोड़ा ऊंचा, बस, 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 बस। चल। चस। अरे चखना लान न रे, ही कति रे, चखना लान न रे। अउ बाँचे थोड़ा ढाल दे। अबे नारद, दूसरा पैक बनाबे। हाँ। जल्दी बना, जल्दी बना रे। बस, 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 बस। अरे सोडा उडा जल्दी मिला रे भाई। ना, ना बे, मिलावत तो हूँ। चखना लान ही कति। ले चल। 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 ले चखना उखना खा। ए, बता रे, तोर फेवरेट गाना कोन से हे, बता। अरे, मोर फेवरेट गाना रे भाई, वो जानतस नहीं, वो दूजे निषाद के रे एक ठा गाना हे रे, क्या फेवरेट गाना हे रे भाई। का गाना रे? अरे, वो दारू वाली टूरी तोर प्यार वो, बना डरिस मोला मतवार। तोरो बता दे रही। बोतल म रानी, नशा चढ़ गे का रे? अरे दादी रे। डिस्पोजल म रानी। अरे का रे, डिस्पोजल ए नो हरे। बोतल म रानी डिस्पोजल मा वो, तोला पी लेतेंव डार डार के। मोला बीड़ी होते वो, सुलगातेंव माचिस मार के, हीरो। जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो। हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, जरूर बताहू। ए रहिस हे दारू के एक छोटा सा कॉमेडी, जेमा कोनो ला दारू पी खातिर जागरूक नइ करत हन। ये बस एक कॉमेडी रहिस हवय। तो चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू, कमेंट करहू, अउ आगे जतना जतना हो सके आगे तक शेयर करहू। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।